में बुलावल चाहत बानी हमने के बीच में उपस्थित जे पवन सिंह टू के नाम से जानल जाइला भाई हमरे विनय तिवारी जी हमने के बीच में उपस्थित बानी और सनातन धर्म के नियम से श्री गणेश कार्यक्रम के हम करत बानी लेडीज कैंपस से जे भी जेंट्स बाटे थोड़ा साइड होके रही आप सब साइड होके रही लोग के माता बहन लोग के आप सब बैठे दी आई विनय तिवारी जी के माइक समर्पित करता नहीं आप